जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के, आप मन के अपन यूट्यूब चैनल पूर्णिमा सीजी ब्लॉग में। आशा करत हूँ आप मस्त मस्त हो। अउ संगवारी हो, देखा हमर घर हा पूरा खाली हो गे हावय। अउ देखा, ए पास सामान मन ला मतलब कि पूरा पैक कर ले हावन। देखो, ओ पास भी खाली हो गे, ओ पास के भी निकल गे। और अभी एमा नहीं निकले हे, बहुत कुछ सामान निकल गे संगवारी हो। और कहाँ जात हन अउ काबर हमर सामान ला खाली करत हन हमर घर ले, बने रहना संगवारी हो कंटिन्यू, फिर आप मन ला पता चलही। ठीक है, चलो फिर। तो पूरा घर हो गे खाली और सामान ला मतलब कि लेके अउ ना संगवारी हो, तो संगवारी हो, आज हरे दूसरा दिन, मतलब कि कल के तो आधा आप मन ला दिखाए ही हों, है ना, और आज हरे दूसरा दिन और किचन के सामान बाकी है अभी। देखो, किचन के बस बाकी है और ए तरफ के देखो संगवारी हो, पूरा चेंज हो गे, चले गे हमर पूरा सामान। अउ पूरा सामान वामान में डालत रहे ना, तो देखत हो ना मोर स्थिति ह। और देखा, ए पास बनात हों अभी हलवा में ह सूजी के। संगवारी हो, हमन ला जाए ल पड़त हे हमर घर ला छोड़ के। बहुत बुरा लगत हे संगवारी हो, मतलब कि एकदम अच्छा ही नहीं लगत हे। हर कोई ला अपन घर अच्छा लगथे, है ना, और अचानक से अपन घर ला छोड़ के जाबे त कइसे लाग सकथे, समझ सकथो आप मन। मैं तो नहीं बता सकूँ, मोला मतलब कि ऐसा फीलिंग होथे कि मैं बता ही नहीं सकूँ आप मन ला। एकदम मन उदास लगत हावे, बट का करबे, मजबूरी। तो संगवारी हो, कंटिन्यू बने रहो। और अभी बाकी सामान मन ला और पैकिंग करते ही हावों मैं हर अभी। ठीक है, सब सामान ला छोड़ के आ गे पति देव जी हा, त दिखात हों आप मन ला। और कैसे लागत है घर ला छोड़ के, तेला बताइए भाई। ठीक है, अब देखा, ए पास अभी बनात हों पालक आलू सब्जी और खाना। तो संगवारी हो, एकदम ना मतलब कि रोना आथे, अपन घर ला छोड़ के जाबे त रोना आही, है ना। देखा, पूरा सामान अभी रनर भनर पड़े हवे। फिर डालेंगे, मतलब अभी एक ट्रिप छोड़ के आगे ना। ये देखो, बैठे हुए, एक ट्रिप छोड़ के आगे। बता, कैसे लागत है घर ला छोड़ के जाए से? बने लागत है? हाँ, टीना, बने लागत है, मन जात हन त? नहीं लागत ना? त नहीं लागत है संगवारी हो। है ना? त घूमे ला ही ना है मन हा। घूमे ला, एक बार देख ना। घूमे ला ना हमन जात हन इहाँ। और संगवारी हो, आप मन ला भी हमन कहाँ जात हन ना, तेला मैं नहीं बताए रहा हूँ, है ना। जाए के ओकर मन नहीं होथे, मतलब कि रोना ही आथे सही में। और ए बार कुछ ज्यादा ही रोना आथे, है ना। अपन घर ला कौन छोड़ के जाना चाहथे? कोई नहीं जाना चाहे। तो अभी नहीं बता रहा हूँ, ठीक है। आप मन ला आगे वाला ब्लॉग में बताहूँ संगवारी हो। आज बस अउ रहेंगे हमन अपन घर में। देखो, जहाँ मैं हा, का बोलथे, आप मन करा लाइव में बातचीत कराओ, है ना। और देखो, एकरो साथ रील्स बनाए रहे का बना नटिनी। अउ मोर छोटे से किचन में संगवारी हो, देखाओ आप मन ला, यहीं पे मैं मिला हूँ, है ना। वो सब ला छोड़ के जात हन त एकदम मतलब मन हा बहुत उदास लगत हवे। अब का करबे? तो देखो संगवारी हो, ए डहान बॉक्स वगैरह भी और सामान किचन के डाले के लिए, मतलब कि किचन के सामान ही बाकी है संगवारी हो। और एती देखाओ, मतलब कि सामान पैक ला करत करत मोर हालत खराब हो गई है और रोना भी आवत है। पता नहीं, ये बार सामान डालते बहुत ज्यादा ही रोना संगवारी हो। और ना हमन काबर जात हन, मतलब कि अपन प्यारा से, भले छोटे से, पर प्यारा से घर ला छोड़ के काबर जात हन ना संगवारी हो। नहीं बता पात हूँ मैं अभी आप मन ला, है ना। और एमन पूरा डालना है किचन के पूरा सामान ला। और बाकी देखो, पूरा चेंज होगे संगवारी हो, है ना। घर हा तो सब सामान लेगा गे हे। और लइका मन ला देखा ए पास, तो तुम लोग को अच्छा लग रहा है रे, जा रहे हो तो अपने घर को छोड़ के पार्थ? क्यों? त देखा था संगवारी हो, लइका मन, मतलब कि अब पूरा परिवार यही करत हे, तो कहाँ से, है ना? और मोर आँख ला तो देखते हो, मतलब कि मैं जे बार भी सामान डालत ना, मोर रोना ही चाहत हे बहुत ज़्यादा, पता नहीं काबर। कि अब आप मन ला संगवारी हो, मोर देखावे वाला घर में आप मन ला नई नजर आहूँ यार, है ना? चलो बने रहो संगवारी हो, बात भी करूँ ना तो भी मैं रो डालूँ। और अभी जस्ट देखा तो क्या है मोला, तो ठीक है संगवारी हो, बने रहो। तो देखो संगवारी हो, दूसरा ट्रिप में फिर से जात हे हमर घर के पूरा सामान ह, देखो है ना, मतलब कि पलंग, अलमारी मन तो चले जा चुके हे और मंदिर हे और मतलब कि आधा, मतलब कि गमला मन ला ले जात हों, पेड़ पौधा ला, दो चार ठन ला, ज़्यादा नहीं लेगत हों। और कूलर वूलर हे, तो दो ट्रिप हो गए हे, जा चुके हे, ये तीसरा हरे। त सब सामान ला लेगत हे संगवारी हो, और ओखर दादी भी खड़े, मतलब कि डाले लगत हे। अउ ओती नरेश भाई मन हे, एती एखर पापा भी हवे, कैरम वैरम वगैरह मन ला निकालत हे, सब ला डालत हवे। तो देख के ही एकदम रुआसी आथे संगवारी हो, बताओ। जाए ल पड़त हे कुछ वजह से, है ना संगवारी हो। मैं हा सोचे कि चलो आप मन ला बता देत हों, है ना, ऐसे करके मैं ये वाला ब्लॉग ला आप मन के लिए छोटे से बनाए हवों। कहाँ जात हन हमन अपन घर ला छोड़ के, ऐसे करके आप मन ला बताए के लिए ये ब्लॉग बनाए हूँ। तो चलो फिर ये वाला ब्लॉग में मैं यहीं पर कंटिन्यू नहीं रखा हूँ, बस एंड करता हूँ। और मिलबो संगवारी हो आप मन के लिए नया वाला ब्लॉग लेके आऊँगा। ठीक है संगवारी हो, बात करते हुए भी ना एकदम मतलब कि ना मन हा एकदम रोना टाइप की आवत हे मोला। ज़्यादा नहीं बोला मैं आप मन का ना, है ना। मिलूँ संगवारी हो नया वाला ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।